बेरा डोली हाँ तो जाएंगे घुसुक आगे हमें बांध के एक एगो चादर ओढ़ के सुत जइलो जब ठंडी लगी सबे के बेरा लोग बुझी जे के लेके सुतल बा चादर खींची तो दू गो मुड़ी या चार गो लोग ई चैत के महीना नहीं दोरस रे पहला ए चैत के महीना में एगो लइका चल गेल बा अपना भैया के ससुरारी में गई आ जब लौटल बा तो ओकर भौजी पूछत रही कि का हमरा ससुर नैहर के हाल बा हमरा गइलो के हाथ के करे से भेंट भइल हो त लइका कहत कि बाप रे बड़ी तहर बहिन बहुत 4 5 छोट 7 जानी बा लोग बहिन हां ओटी पटी के मैं जुट कर लोग बाप रे बाप का कहि हम तरह दीदी लोग के समाचार हम का कहि कितना तो बहुत तरह की बताई केकरा से भेंट भइल लोग कैसन देखले तब कहत एगो बड़ करली हो अरे बड़ थ्रेसर हाई थ्रेसर में जानता नहीं पहले 5 हॉर्स के चलत थ्रेसर बा पहले धीरे धीरे गहूं उठी लगावल जाए गेहूं आ धीरे धीरे दाम उठबो ओकरा बाद 10 हॉर्स के आई ना आ ओकरा बाद तो हाउ कंपाउंड आ गइल बा एक हां बुझाई के डाल दिया को तो कहता ले तो अरे बड़ा की थ्रेसर रहियो आ छोट की मशीन रे जमीन दब के चलतिया ए भौजी अरे बड़ा की थ्रेसर रहियो आ छोट की मशीन रे जमीन दब के चलतिया अब भौजी तोर बहिन रे जमीन दब के चलतिया पहले के मेहरारू लोग ठलाली करी 5 रुपए के मिलत लो अब एक ठलाली 300 के मिलत अगर कितना के हो 750 अच्छा एक बार लगा ले तो कितना देर के बाद उधर से बता रे भाई मैं फेविकल मिला उधर सरकार कहेला करे जिनका उठावा के लाली करे बाजार की सिंगार को जाली करे बाजार की सिंगार को जाली हंसली तला गेला हंसली तला गेला Oh,
और मशीन चालू कर मरहिल जाला दुनिया मरहिल मोती तो हिल जाला दुनिया इनका दुकान के जे भइल बाटे पुनिया ध्यान से देखो ले भाई बोलो बापो दिन को बोलो बापो दिन को अमर को मसीन रे जमीन तब पे चलतिया अभी के कोई रे जमीन तब पे चलतिया अभी के कोई रे जमीन तब पे चलतिया गोरी कब से हुई बड़ी रूपवा में हिस्से होते ना भयान हो बहुत सुंदर ब्यूटीफुल अरे का भगवान बनल है बड़ी फुर्सत अरे सब जाने वाला का हो रूपवा के हिस्से होते ना भयान हो मोर जई है जियत वीरंद